जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नया वीडियो में। तो संगवारी हो, आज हरे कमच्छर तिहार। तो आप जम्मो संगवारी मन ला, दीदी, बहिनी, महतारी मन ला कमच्छर तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, मोर कान के ना एती ओती पड़े रहिथे, ते किचन में रखाए रहिस हे, एक दिन निकाल दे रहूँ तो यहीं रख दे रहूँ, तेला पहने बर आहूँ। और अभी मैं मार्केट जाने वाला हूँ सामान खरीदे बर, तो जल्दी जल्दी में ना वीडियो की शुरुआत यहीं से कर दो। हाँ, माँ आवत पीछू डहान ला। रुक ना। तो संगवारी हो, अभी ना मैं जात हूँ सामान खरीदे बर, और मौसम ए डहान के ना एकदम बदली बदली हो रखे हे, पानी वानी गिर जही से लगत हे। तो चलो संगवारी हो, चलथन, बने रहो वीडियो में। और हमारे आज का सब्जी बनी बताऊँ, मुनगा सब्जी बनी, मैं उपास हूँ तो हट। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, देखथन कैसे है माहौल ए डहान के बाजार के। और कौन कौन मन उपास हो, काकर काकर पहली उपास हरे, कमेंट करके बताना। मोर कतना हरे। और हाँ, मोर मेहंदी दिखात संगवारी हो, देखो एला मैं बना हूँ और वो झाँक के देखा दे, और एला मोर पति देव बना है। और झाँक के देखा मोर मेहंदी के मत लगता हल्ला। पागल कहिथस मोला? चल जल्दी। अरे इधर मोर भोलेनाथ, मोर माता रानी मंदिर। आपको थोड़ी ना बोल रही हूँ, मेरे भोलेनाथ बोल रहे हैं, तो ऐसे देख रहे हैं। और बारिश में संगवारी हो, देखो कपड़ा कैसे सुखोए लगते हैं। देखो ये छोटू से घर हमर। नहीं। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, निकल गए, मिलथन। अउ माँ, ओ आही नहीं, हे सगरी खने पर, त उही डाहन खनवाबे, छोटे छोटे खनवाबे, एकदम बड़े मत खनवाबे, डाहन रेंगे से घूमे बर जगह रहे, तैसे छोड़वा के। ओ तो डाला के सबो तो डालही त। ओ का चीज हरे भाई, ओ ह? या, हाँ? बेल पत्ता। अच्छा, ओला कैसे खाओ? ये सब चढ़ाए के काम। अच्छा। बेल पत्ता भाई हरे का? हाँ, हाँ। वो मन तो छेद छेद हो गए यार। भाई हिल बने डाल दे। का तोरे सामने ताजा दिखा दे। 3 दिन धूप पे एकर उड़ाने बा। आओ। बहुत ये वाले काम है। दोनों बने बने डालबे भाई, हैं, बने अमाए तैसे। पूरा बाजार लगे। ए देखा, देखा, बंधन, ए, मौली धागा, ओ दे मौली धागा, गंगा जल खत्म हो गए, लेल लग गई। ये मन कहाँ मिली दूध दही मन हो? दूध दही दिखते नहीं है कोई तरह। बाजार के व्यू देख सकते हैं। ये दाई का ले ले रे जनिया मस्त। हाँ, दाई का ले ले। चावल लेना है। वाह, ये देख कर हवे यार, मस्त है, देहे है। वीडियो शूट बना, आप लोग कुछ बता। सब शिवलिंग रखे, लेकिन बइला नहीं रखे कोई। आय? एहे माटी लान लगथे, बिना नांगर वाले खेत के, त कहाँ लाही माँ ह? वाह। सब जोता गे हवे। तो संगवारी हो, हमन ह फाइनली घर आ गे हन सामान वगैरह लेके। और ज़्यादा तो वीडियो नहीं बना हो मैं ह मार्केट के, काबर के संगवारी हो, अब वीडियो बनाते हो तो सामान कुछ कुछ छूट जाथे, भूल जाथे, ध्यान नहीं रहे। आप मन देखी हो, पति देव बोलत रहिसे कि वीडियो भी बना देबे कि सामान भी लेबे, इसे करके। तो संगवारी हो, मोर पूजा के थाली मन ल मैं तैयार कर डले हूँ। और अभी कितना बजे थे? 10:30 बजत हे। अभी कुछ कुछ चीज़ लाए के बचे, मतलब जैसे कि नंदी महाराज और शिवलिंग। काकर काकर डाहन शिवलिंग रखथे, काकर काकर डाहन नहीं रखे, कमेंट करके बताना संगवारी हो। मतलब शिवलिंग वाले ला ना मैं हा यहीं आ हो ना, तो यहीं देखे हो। हमन जब वहाँ नागपुर में रहत रहेन, त वहाँ पे तो नहीं करत रहे संगवारी हो, ऐसे सिंपल करे। तो काकर काकर तरफ करथे, कमेंट करके बताना, यहाँ के मन करथे। और पिछले बार जेमन मोर वीडियो देखे हो, पिछली वीडियो ला, ओमन हा देखे हो कि यहाँ पे ना, मतलब, छः बार ऐसे सगरी मैया के गोल गोल घूमथे, मतलब फेरा ऐसे, छह बेर हाथ में मउहा लेके, तो वो भी नया रहिस हे संगवारी हो, यहीं आए के बाद जाने हों ओला भी। तो मैं ना आप मन ला दिखात हूँ कि हमर सगरी मतलब मैया मतलब थाना आ गे हे, चलो आप मन ला दिखात हूँ। तो देखो संगवारी हो, यहाँ पे एदे है ना, एदे तैयार हो गे हे हमर सगरी मैया ह। जूम करके दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक के रखथन, है ना। नेक्स्ट वीडियो में मिलथन शाम को, मतलब पूजा वाले आप मन ला नेक्स्ट वीडियो में देखे बर मिलही। ए वाले वीडियो में तो नहीं ही, काबर कि ए वाले वीडियो ला अभी डालत हूँ मैं, मतलब डालहूँ सोचत हूँ एडिट करके। और हाँ, मैं जब भी आप मन ला मेहंदी दिखात रहूँ तो अच्छे से नहीं दिखा पाए रहूँ। मोर पति देव लगा है, मकड़ी के जाल बना है शायद। और यहाँ देखो। तो संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक के रखते हैं। वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर देना, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देना। तो संगवारी हो, देखाहूँ आप मन ला हमर तरफ के पूजा पाठ कैसे का होथे। वैसे तो आप मन पिछले वीडियो में देखे ही हो, मतलब पिछले साल के वीडियो में देखे ही हो कुछ कुछ मन हा। और जेमन नया है तेमन ए साल देखो, और मैं बाकी मन के वीडियो ला देखहूँ जेमन डालथे तेमन हा कि उनकर साइड कैसे होइसे। काबर कि मैं देखथों संगवारी हो, जेमन वीडियो डालथे सबके साइड अलग-अलग तरीका से होथे। और सबसे डिफरेंट ना संगवारी हो, सबसे अलग तरीका मोला राजरानी दीदी मन के तरफ के लगिस हे, बहुत अलग होथे ओ तरफ के पूजा ह, बहुत ज़्यादा अलग। मतलब मैं देखे हों ना, तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, बने रहो चैनल में। नेक्स्ट वीडियो में मिलथन, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।